बड़ा अरमान जागे हो जी। पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट एल्बम के नाम है बड़ा अरमान जागे हो। पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट एल्बम यसी फिल्म्स के भोजपुरी चैनल से आ रहा बा। पावर स्टार पवन सिंह जी गाना जौन भी गाना लियाला हुए वो गाना हाई लेवल के, अलग लेवल के, एगो अलग मूड मिजाज रहेला। ए बारी खास बात ई बा कि पावर स्टार पवन सिंह जी के जौन पहिलका जोड़ी जौन बहुत सारा गाना हिट आइल बड़ी सो, वो गाना में जौन टेस्ट रहत रहे, जौन मिजाज रहत रहे, वो मिजाज से भी कहीं बढ़ के कुछ अच्छा कुछ नया होखे वाला बा। वो गाना में खास बात ई बा कि पावर स्टार पवन सिंह जी की आवाज़ तो बढ़ले बा, वो गाना के लिखे वाला, वो गाना के म्यूजिक डायरेक्टर गोविंद ओझा अगम जी बानी। पावर स्टार पवन सिंह जी के बहुत सारा एल्बम पहले जौन आवत रही सो, ई जोड़ी के साथे हमनी के बहुत सारा एल्बम सुनले बानी जा, बहुत सारा वीडियो देखले बानी जा गोविंद ओझा अगम जी के साथे। होली के गाना होखे या देवी गीत होखे, एह बारी लोकगीत के साथे पावर स्टार पवन सिंह जी के और गोविंद ओझा जी के जोड़ी जौन आ रहल बा वो एकदम माइंड ब्लोइंग बा, एकदम हाई लेवल के गाना बढ़ुए। काहे कि जब पावर स्टार पवन सिंह जी की जौना गाना में काम करीला, हम हर बार ये बात कहिला कि जौना गाना में पावर स्टार पवन सिंह जी के नाम लाग गई वो गाना ऑटोमेटिक एकदम हाई लेवल के हो गई। ए घड़ी जौन पावर स्टार पवन सिंह जी के गाना आवता वो लोग देख सकतनी कि वो गाना कोनो छोटा मोटा नहीं के रहत, वो गाना हाई लेवल के रहता। पावर स्टार पवन सिंह जी जितना अपना फिल्म पे ध्यान दिला कहीं ओकरा से अधिक अपना एल्बम पे ध्यान दिला। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी ही सबसे पहले हम एगो गायक हई, एक बाद हम एगो कोनो फिल्म के हीरो हई। तो पावर स्टार पवन सिंह जी के ई जौन गाना आवता वो गाना के टीजर रिलीज हुई कल सुबह 6 बजे यसी फिल्म से। और टीजर देखला के बाद रउआ सभे आपन प्यार दुलार दी और वो गाना के फिर बहुत जल्द वीडियो रिलीज हुई वही चैनल से। तो ई खबर रहला रउआ सभे के बीच में सोचने है कि हम पहुँचा दी। मिलल जाई फिर अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।